नमस्कार, प्रणाम भोजपुरिया जहान। हम अनिकेत तिवारी और साथ में जानी जाना का जरूरत नहीं है, हमारे जान गए जानू रिएक्शन हम करब, ठीक बा। तो जान नाम पे फिर क्या बताने की जरूरत मतलब चिंते बा, ठीक बा। तो आज हमनी के एगो गाना पसंद के लिए बड़े हमर भाई तब तो बताओगे, पर गाना एगो पवन भैया के उठा के ले लिया है गाना बड़ा, लेकिन का इनका पसंद आ गई पसंद नहीं है। गाना जब से रिलीज भेल बा 34 से 31,000 व्यू रहे। अच्छा, पवन सिंह सैड सिंह वैसे भी होला तो कोनो भी नया भोजपुरी में चीज आवेला हम देखे नहीं समझनी, तो गाना के हम देखनी तो वीडियो तो फिल्म के हो जानते मतलब ई कहत रहे जैसे कोनो गाना सुनला के बाद ना तीर छेद देला, इनका में तीर ना दाव छेद देल भाई गाना, मतलब बड़ा का दाव खंजर। पता नहीं कहत रहे कि इतना बढ़िया गाना हम अभी तक सुनले नहीं, की बहुत मस्त बा। पुरान हमनी के भोजपुरी के शब्द बा, अच्छा, जेकर रिव्यू भी हम कइले बानी, फिर से गाना के रिव्यू भी कहते बानी। आजकल हम पुरानियन जो बैठिए जाता कौन ठगा बजरंगी फिल्म की गाना हटे का गायकी कइले बारे। अच्छा, तू सुनिए शब्द शायद तारा ना ज्यादा बुझाई और इतना निकाल पाई। बहुत पुरान शब्द बा। आई गाना इतना तेजी से अपना तरफ पब्लिक के खींच रहल बा। अच्छा, और फैंस के भी जनते ने आप लोग हम सवाल भी देखनी है कि एकरा के कहीं शेयर और नहीं के कइल गई, खाली फैंस ही शेयर करके अभी तक ये गाना 2 दिन हो गई। कल परसों से आइल बाटे, 7.5 लाख व्यू क्रॉस कर चुकल बा। अभी हमनी के 3:30 बजे के आसपास में रिकॉर्ड करत हन, 9 तारीख के बात। लाइक के गाना के 56,000 मिलल बाटे। कमेंट भी लोग भर भर के करता, खूब रील पे भी वायरल हो जाए। जी है भैया, तो ज्यादा ना बकवास करते हुए कौन ठगवा नगरिया के लूटल 80 फिल्म म्यूजिक पे रिलीज भइल बा। चलिए एक रिएक्शन शुरू कइल जाओ बाद में बाद देख कि हम भैया सुनने बानी ना, तो हम उतना बोल नहीं पाओ, लेकिन स्टार्टिंग में बोल देने जो बोले के रहे ना। गाना बहुत आवेला दिन में, मतलब ए टाइप के गायकी का तरह हम कमेंट पढ़ी कहत रहे पद्म भूषण के पवन भैया के दिखल जरूरी बा। तो जाता नहीं हम भारत में तो मेरी गोल करे। हां मतलब बढ़िया बात ना बढ़िया। सुनो अच्छा बात कोई को फैन की हो सवाल बा ऐसन कुल गाना पवन भैया के टीम ना शेयर कर, जो कि गाना से कहीं ना कहीं उनकर एगो आइडेंटिटी पवन भैया के तो टीम में गायब हो गेल बेचारे, उनका खुद नहीं के मालूम हमारा टीम में के बा। चलो देख लिया जाओ। चलो रिएक्शन शुरू कर जाओ, फिर लास्ट में बताएं कि गाना क्वेश्चन बा। रिएक्शन शुरू कर जाओ। लागत काली खलवा आरसी म्यूजिक आरसी म्यूजिक पर रिलीज होगा। ओहो बजरंगी फिल्म के रहते गाना का म्यूजिक तो बड़ा अच्छा लगता भाई। उधर तक बहुत अच्छी आए वीडियो भी मतलब तर फिल्मी के देखे तो देखले बानी ना, मतलब वीडियो नहीं की देखले गला सुन ले बड़ा। हम सुन ले देख ले दोनों बार। फिल्म की गाना कितना जल्दी सोन चिरई वाह वाह वाह, सही कर ले। खंजर तो फिर हमर में गई बस्ती गई बा। कहवा सोन चिरैया हजूरी बीच से छूटल। लास्ट तक सुनिए ध्यान से। वाह जियो यार, हतना बढ़िया गाना। नगरिया मन भाई मन कहता रही हुआ खड़ा होके लगा भाई हमार। अभी अंतरा में एक शब्द ध्यान सुनिए। बहुत तगड़ा गाना यार ये तो, मतलब एक मर्मिक गाना भाई। हां, इंसान की जिंदगी के वास्तविकता के देखा रहा है। हीरोइन के साथ गायब किन्नर में चल बड़े तो फ्लैश के दिखाओगे तो हम उन्हें बनाइल बड़ी गलियान गलियान भटके रोवे कुहू के जिया ओहो का गाना गिनी बड़े यार। हवा हेराइल उफ के है मोटरिया ओहो मिले न कहवानो आगे कौना कसूर खुशियों होय होय रोमांस खड़ा होता यार। नाता हमसे टूटल खुशियन के नाम जियो प्यास सच में लाजवाब गायकी का भाई वाला जवाब है गाना का लिखल गइल बा यार। गाना स्पेशल बन चुकल बा। जैसे भूल अपने लेवल
गायकी के बड़े यार मजा आ गई यार सुन के। गायकी सब ऐसन बा आए टाइप कभी गाना भोजपुरी में बोलत नहीं ये हाँ यार हम तो इतना बढ़िया गाना वाला ना आई लला पिता आई देखो खाली फैंस आई गाना के दम पे लोग गाना कर रहे हैं रिएक्शन करे भोजपुरी गाना की चीज के लिए तो तारो यार बिल्कुल गाना का रिएक्शन का वीडियो भी अच्छा बा अपना टाइम में आई अंतरा खूब वायरल हो गई सुन रहा जाने कोना हाल में होई आँखी के मोर पुतरिया रही रही लागे कितना बढ़िया गईले बड़े बरछी के जैसे सब भाव करे भीतर तरिया सही कनिया दाव छेद लेबा भले के साथ बुरा न हो भले के साथ अब तो भरोसा उठल हो कि कोना कोना खगवा मगरिया लूटल हो खगवा मगरिया वाह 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 कौन भैया सैल्यूट करत यार का गायकी भइल बा गाना में। एक्टिंग देखो रो रो के आंख लाल कर लो एक्टिंग तो कहते बनी फिल्म ह बाप रे बाप का गायकी हमें सुने के मिलल बा पवन सिंह के भाई साहब स्पेशल व्यू सच कोई में। जे कहीं में कर दिल जाए ना ना कह दे ही में कह लोग के भाई गजब गजब का गायकी सच में रोआ खड़ा हो जाता जो अंतरा गईले बड़े जो मुखड़ा गईले बड़े मतलब हम कहते नहीं कि गाना के लोग आराम से तसल्ली से सुनी और लोग अपना आप के फील कर बहुत तगड़ा गाना बा भाई हम सच बात 7 जुलाई के रिलीज फिर बा फिल्म गाना हाँ कितने फिल्म के गाना बाड़े महीना लग जाला वायरल हो हाँ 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 50,000 1 लाख 2 लाख व्यू जाए में समय लागेला गाना के 7.5 लाख काल 5 लाख व्यू रहे परसों ये गाना के 56 अरे केहू ये खाली सुनी तो भाई बार बार ये गाना के सुनी हम ही अब जाता नहीं खाली और रील सुने। पे खूब वायरल हो रहा बा अभी तो तू खाली रिएक्शन करे के मूड में सुन रहा है हमरा तो आधा समय तरह समझाई में चल प्रफुल्ल तिवारी प्रफुल्ल तिवारी एक गाना के लिखले बड़े और का कमाल के लिखले बड़े अभी तक भैया हम बताओ तनी आज के दौर के पीछे नहीं कर आज के दौर में जितना भी राइटर वालों हिम्मत नहीं खे उतयाम बोल चल के 10 को भाषा लिख देता लोग इन्हें सोने ऐसा तिवारी जी मतलब मस्त पूछता नहीं। समझाओ पढ़ल लिखल बा हाँ साहित्य के नॉलेज बा हाँ शब्द उनका भी ढेर हाँ। बा मर्मी केकरा के गीत कहल जाई इस समय में ऐसा गाना भाई बनाओ हाथना एकदम ना कल दे रजनीश मिश्रा जी म्यूजिक ले भोजपुरी में भी 2 गो भोजपुरी होला आजकल एडवांस भोजपुरी हमने के बोलत जा एगो हमके बाबा वो ठेठ भोजपुरी बोले लालो एकदम ठेठ के अच्छा छेदल सौ छेदल एकदम ठेठ भोजपुरी का मैं लाइन कितना कितने बड़े खुशी लूटल गम के नगरिया मतलब अभी फिर से सुनी याद है ना गाना के हम अब तक ऑडियो तो कोई बार सुन ले मतलब ज्यादा अब म्यूजिक रजनीश मिश्रा दीजिए वीडियो दूसर का लिए भी देखे बन तो वीडियो कम फोकस करे समझाए में हमर लागिला गाना बहुत बेहतरीन भैया बहुत गाना को और सक्सेस जावे तो एगो स्पेशल रिपोर्ट जरूर बीएफसी न्यूज़ भोजपुरी पे लेके हाजिर एक गाना में माने पवन भैया के जो गायकी के टॉप लेवल होना उ सुने के मिलेला का गायकी के लिए बड़े और 4 चांद लगा दिल बा प्रफुल्ल तिवारी जी के गाना के लिरिक्स हा हा पूछो ये बात तू